Mistos chapter number 18 ka 19 wo 18 wo pharmacology da mistos cyclo wind up kro e mistos chapter number 14 che kim da reproductions amen start kavi saishwa reproductions kadira che kim lidan nashi be saishwa es ka sei chapter number 14 da 15 da chapters che same rada number 15 14 da kana लगा चे ए फार्माकोलॉजी वाला सरात इस पर सेक्सुअल कैसे एमिनो सरात शायद रिप्रोडक्शंस खबर है ना मनालिश की दिले कैसे या रिप्रोडक्शंस एमिनो सरात चैप्टर दा शायद रिप्रोडक्शंस खबर है ना चैप्टर नंबर 14 शायद रिप्रोडक्शंस कैसे कच्चेर द मिस्टोस रिप्रोडक्शन जुक्सी कदीरा reproductions reproductions द्वयाम नोम तशाइदा कदीरा procreation सा वो procreation मतलब तशाइदा to produce offspring चिदाई तशाई produce कभी offspring बच्चों produce कभी reproduction द्वयाम नोम तशाइदा procreations खबर है ना procreations वो the procreation मतलब तशाइदा to produce तशाया offspring कदिया चे सेक जाहिरी खाली तदारता उषा to produce तशाया offspring चे दे मी सर अच्छा ही produce कभी offspring produce कभी to produce तशाया offspring सही शवा यानी द रिप्रोडक्शन द्वयाम नोम तशाइदा ब्रीडिंग द्वयाम नोम ये तशाइदा ब्रीडिंग सा सही शवा इस ब्रीडिंग मतलब तशाइदा ब्रीडिंग ओ ब्रीडिंग यही तशीता मेटिंग ता तशीता मेटिंग ता वो मेटिंग यही तशीता मुलाकात ता यही हो मुलाकात से भी तशाइशी the wife or the husband पर मुलाकात से तशाई शी fusion शी का नशी fusions of तशाया gametes तरीते ही gametes पागा से भी fusions of तशाई शी gametes शी पे होई इस कसे the reproduction definition वैसे को कुछ reproduction में भी तो सरांगे explain का वैसे इश्वा ऐसे कसे definitions खबर है ना यानी the ability of organisms kadira to produce offspring याली का इशे organisms याली का इशे individuals याली का इशे to produce offsprings of theirs own kinds is called as reproductions they अक्पल zone on the offspring produce कभी पेड़ हो एदा मिस्टोस नोमेर का बीच है रिप्रोडक्शन लगा फॉर एग्जांपल जी ऑर्गेनिज्म या मोर रिप्रोडक्शन उकड़ो इस वजह से जोन वंदे बच्चे हो रहा पेड़ हो एदा मिस्टोस नोमेर का बीच है ना तशाया या शायान रिप्रोडक्शन जुको वे शायान दाखल दे जोन वंदे शाइन औरी कसरांगे कैसे बल डेफिनेशन में भी तो सरांगे की सभी वर्ता वो खानदान कैसे बस गप माला गई the actions of तशाया copying of something that is called तशाया reproduction सा लका इधे दा मतलब शो चिस्पाई चिकिम दा हो स्पी बचाई उरी स्पी होंदे बेबी सही शवा केड़ चिकिम दा केड़ होंदे बेबी इंसान चिकला रिप्रोडक्शन को खेतावा ए तो होंदे शाइना वे उरी कसना सो का ना दो एस कैसे बस गले the actions of वो बता है हमारे ऐसे गप लगाओ सही शवा कैसे इधे ले कैसे ओ पला होना the actions of तशाया copying of some things
is called as a reproductions. Eta mi just nomer kavita shaya reproductions. Paperi ho ya the productions of offspring ya new organisms. Paperi ho chekala mi just new organism tashai ki produce ki by sexual या asexual method पर जरिया सारा that is called tashaya reproductions. Eta mi just nomer kavita shaya reproductions. Yani productions of the productions of offsprings या new organisms या new individuals by sexuals या asexuals methods is called as reproductions. Eta mi just nomer kavita shaya reproductions. या sexual या the asexual पे वजह सरा पर method पे वजह सरा चिकला तो यो new organism produce के eta mi just nomer kavita shaya reproductions. इस पे sexual पे troll de tos पे troll chapter से asexual ला सही शॉप पे हो तो सही ना asexual ला यो single organism पे भी एना पे mi just सही की नेरा organism produce कभी इधर से ना मतलब mi just nomer kavita shaya asexual reproduction पर पे खुश हुए पकार होनी है is ka sahi there means importance of the shaya reproduction a reproduction में means important kasi romana ka sahi importance of the shaya reproductions importance of reproductions the reproductions importance laka asla अहमियत की तशाइदी रिप्रोडक्शन में तो सवेले की यो हो सर्वाइवल ऑफ लाइफ ए लाइफ ते पूरा सर्वाइवल ऑफ तशाया लाइफ चे चेरता रिप्रोडक्शन में खादी का लाइफ ही का नबेवी लका मक्ष डायनासोर एस नष्टा वेले चे ए डायनासोर ते पूरा रिप्रोडक्शन जाइना काम शोला आका की में रिप्रोडक्शन फैसिलिटीज दी आहा नष्टा वेरता द रिप्रोडक्शन को रिप्रोडक्शन को ऑलरेडी एस लाइफ तशाई केजी मतलब ए दो चे किम जनरेशन दा खत्मेरी का ना खत्मेरी यानी ए रिप्रोडक्शन से किम दा तो उसमें वेरता उली के या चे सर्वाइवल फॉर लाइफ द लाइफ ते पूरा रिप्रोडक्शन तशाई हुई पछारदा कंटिन्यूटी ऑफ रेफ्स कंटिन्यूटी ऑफ continuity of race a race seeking the continuity of the shaya race a race da matlab da continuity of race sa che your organism da nogodi che mon nasl da khatam shi bache kla your organism da nogodi che mon nasl khatam shi it means dai bet shai ko reproduction be ko che reproduction ko already be dai ba chhonde ravi kan be ravi be aga nera reproduction ko ave be nera ko ave be nera ko aga nasl seeking da be continues continuity of race race पे बढ़ाओ केरी shabi wa kasarange पापा ही खोए यहाँ सब मसला होना था ए रिप्रोडक्शन दे पूरा ए द्वयाम नंबर तशाई दा ट्रांसफर ऑफ कैरेक्टर्स ट्रांसफर ऑफ कैरेक्टर्स मतलब दा ट्रांसफर ऑफ कैरेक्टर्स ए देहे तब यही जखा बरा था का ट्रांसफर ऑफ कैरेक्टर ए देते यही चेकीम द पेरेंट्स ना कैरेक्टर ड्रीमी ऑफस्प्रिंग ता ए देते पूरा रिप्रोडक्शन जर रश्ता का नश्ता का ओई कैरेक्टर वेरता रोची वो बची ता लोडसी लका कसं इदा कुदा मतलब ना का शबीवा दादो मी सरा युवा फीमेल हले ओय ना खोबिया में खुदा नीचे जैसी ना मुझे डायरेक्ट का पराई डोकता मेरे को गले वास उस वेच सर जी गले एज का सही दाम यूसरा युवा फीमेल दो शादी बात शाही दो फीमेल दो खबर है ना कैसे दाम यूसरा शाही दो युवा फीमेल दो ए दे फीमेल्स फॉर एग्जांपल्स श्रुति उकड़ा ऐशा ये तो ना शर्मेजी लो सोगा ना पटकड़ी दी मख इधर ना पटकड़ा था खाली इस तरह की जवाती दी आई कलर ये अच्छा ही था ग्रीन था अब ये देखो निरा वकारे पटकड़ी दी सब पैदा कैसे रहेंगे
دله کسي دا میتو سره کسا میل دا ماړه خلش کی غلی شي دا میتو سره شي دا میل دا ایسے دے فیمیل سره ملاو شو ایسے دول دگن کتنا شاہی پروڈیوس کبھی آفسپرنگ میں پروڈیوس کبھی کنے میں پروڈیوس کبھی لیٹ سپوز آفسپرنگ یہ پروڈیوس کرو تو شاہی پروڈیوس کرو آفسپرنگ کا چکلا آفسپرنگ یہ پروڈیوس کرو کدیرا اے دے بچی آئی کلر بلیک رو ہوا تو وہ مودتا ویلی بھی چی دا کلر تا شاہی دا یو کریکٹر دا کنا دا دا بے دے پیرنٹس نردینی چیرتا آفسپرنگ تا اس کا چیرتا دا ریپروڈکشن نوا پیڑی ہو دا کریکٹر پہ ٹرانسفر ہوا اس دے کریکٹر دے ٹرانسفر کا اولے دے پورا اتشی ضرورت تا ریپروڈکشن ضرورت تا پپے شوی اتشی ضرورت تا ریپروڈکشن ضرورت تا دانی خو نوے دا ماڑا دا خو میں پہ انہیریٹنس دا تویلی دیار شاہی صحیح شوا ریسیسیو ڈومیننٹ پدے میں پہ اکڑی ہے کسی فورتھ ون میچو سرا شاہی دا یو خو ٹرانسفر آف کریکٹر بلے میچو سرا فیوژنز آف تشایا میل اینڈ فیمیل گیمیٹس اے دے دے پورا دے ریپروڈکشن کا پیسہ ضرورت تا کا نشتا یعنی فیوژنز آف تشایا میلا اینڈ فیمیلا گیمیٹس میل و فیمیل گیمیٹس سے کیم دی اے دیکھے فیوز کولے دے پورا بے اتری ضرورت ہوئی ریپروڈکشن ضرورت تا کسی لکا زا خبرتا کا دو لگن کے ایمو سرات شاہی دا فیمیل دو کانا دو اے دیکھے فیمیل ایمیتو سرات شاہی دا سیکس سیلز وہ اے دیکھا میتو سرات شاہی دو سیکس سیلز تو پہی خوش ہوئی اس چے سیکس خو اے دیکھے چے کیما سیکس سیل دو اے دا میتو سنومر کا بھی اوہ وہ اے دیکھے چے کیما سیکس سیل دو اے دا میتو سنومر کا بھی تشایا بدماش کسی اس کسی دا مو سرا اوہ شوا کا نشوا دا مو سرا تشائی شو لوفر اس کسی سپرم شو اس دا مو سرا گیمیٹس تا وہ دا مو سرا گیمیٹس تا اس دا اپوزٹ سیکس تی کا ندی اس دا چکلا ملاوی دیتے پر اتری ضرورت تا ریپروڈکشن ضرورت تا اس سے پہلے ریپروڈکشن نہیں کڑا باس اخپل دار شائی گرزی داستو کا ندو اٹ مین چے اے دیگے ملاو کولے دے پورا دی ریپروڈکشن ضرورت تا پہی خوئی شبیبا اولا تمیچے دے چپٹر لشکی کمپلیکیٹڈ دا ایسا نا ریس صحیح پکاسر آگر تک شدی صحیح شوا اے دے دا میشتوس نومر کا ویت شایا یعنی دا فیوژن آف میل اینڈ فیمیل گیمیٹس سا اس دا مطرد شائی شو فیمیل گیمیٹس سا کا ندا اے دے دا میشتوس نومر کا ویت کا پاریا تشایا فیمیل گیمیٹس سا فیمیل گیمیٹس وہ دے دا میشتوس نومر کا ویت شایا میل گیمیٹس سا اے دے بدماش تا سوی ای میل گیمیٹس سا صحیح شوا دا گرتش دی صحیح شوا او تا وی چه گیفٹ میں درتا وڑا دا خواهس پا گیفٹ ویر کا وی صحیح شوا گیفٹ ویر نیوکلیس وی صحیح شوا ایس کا صحیح فیفت ون ایمی تو سرات شایی دا فیفت ون یو خو فیوژن آف گیمیٹس سو شو چه کلا فیوژن آف گیمیٹس سوشی ای دے پراسیس تا میتوس نومر کراو تا شایا فرٹلائزیشن زا یعنی امپارٹنٹ فار فرٹلائزیشن زا امپارٹنٹ فار فرٹلائزیشن زا اس دے فرٹلائزیشن دے پورا بیتشی ضرورت تا ریپروڈکشن ضرورت تا دے اوہ بچیا اتشی ضرورت تا ریپروڈکشن ضرورت تا کنا دا ضرورت تا کسی دلے کسی دا دیکن که امو سرات شایی دو اوہ دو او دو لگن که امیتو سرات شایی دو نیوکلیس تو او دولتا امیتو سرات شایی دا سپرم دا کنا دا سپرم دے پورا خپلا نیوکلیس تو کنا دو ایس کسی دو لگن که دا اوہ سکیما دو اوہ دو لگن که سنا ملاو شوال سپرم و اوہ ملاو شوال ادا سمرتا ایس کسا دو لگن کیے دا سپرم سو کو گیفٹ ویر کو چاہتا گیفٹ ویر کو او آتا تحفہ ویر کا نیوکلیس ویر کا دا نیوکلیس گیو گیفٹ تا صحیح شما باقا دا ایتا شای ختم شی لوٹ شی ادنا دست چار نشوا پوتے باسا چه تو دست ایک تحفہ دیر کو ہوتے چه باسا مطلب میں نا پیراف رو نینا دریما کسرانگے ایس پہ سائی گوڑ جوڑے شی کانا جوڑے شی ایس اے دیگے مارا دلے کسی اے دے پراسیستا ایسی دو لگن کتنا جوڑ شو کا دیرا زائی گوڑ جوڑ شو کا نشو جوڑا ایس اے دے زائی گوڑ جوڑا بولے دے پورا ریپروڈکشن سر راشتا کا نشتا وہ چے کلا اوتا اخپل سپرم نیوکلیس تشائی کو ویر کو ٹرانسفر کو دے پراسیستا میں جو سنو ویر کڑاو فرٹلائزیشنز سنو میں ویر ہوا فرٹلائزیشنز اے دے پراسیستا میں جو سنو ویر کڑاو فرٹلائزیشنز یعنی دا مطلب سوچے امپارٹنٹ فار فرٹلائزیشنز اے فرٹلائزیشن دے پورا انتہائی تشائی دا امپارٹنٹ دا وہ بلے میسرا امپارٹنٹ فار زائی گوڈ فارمیشن اے زائی گوڈ فارمیشن دے پورا تشائی دا امپارٹنٹ دا کنا دا دا فیفت رو وہ 6-1 کا دیرا
importance ta etride pora importance fara etride pora fara zygote tshaya formations ए zygote formations de pora इंतहाई तशाइदा importance ta इधर हो पेश हुई एस कसा युवा वाला खबर बशगुली की दो लगन के वेश अभी बताई हुई ए मदर वोल क्रोमोसोम वी वो दो लगन के बताई हुई ए फादर वोल क्रोमोसोम वी 10 de शर्म खबर आने दो सही शो बदे चे बला तरीका नष्टा सही शो दबे यही मिसो दास्ता मोरा एस कसे दो लगन के मोस बताई रोला आता तो यही दो लगन मिसो बताई रोला न्यूक्लियस रोगला बियत सही रोगला बला न्यूक्लियस रोगला कोई मदर वाला रख लिए वो छावला रख लिए दो ए फादर वाला यो न्यू जेनेटिक नंबर कॉम्बिनेशन जोड़ दा कना जोड़ न्यू जेनेटिक कॉम्बिनेशन दे रिप्रोडक्शन दे पूरा इंतहाई जरूरी दा मतलब दे न्यू जेनेटिक कॉम्बिनेशन चकला जुड़े सी ए दे पूरा तशी जरूरत था ए रिप्रोडक्शन जरूरत था यानी न्यू जेनेटिक मटेरियल द 6 रो 7th वन दे मिसो सरा चाहिदा न्यू जेनेटिक कॉम्बिनेशंस न्यू जेनेटिक कॉम्बिनेशंस दे पूरा इतनी जरूरत था दे रिप्रोडक्शन जरूरत था कचेर ता रिप्रोडक्शंस वी हो न्यू जेनेटिक कॉम्बिनेशन में भी वो का रिप्रोडक्शंस नवी न्यू जेनेटिक कॉम्बिनेशंस में नवी तो पे खुश हुई 8-1 का दीरा मिचो से पूरा मेंटेन्स ऑफ द बैलेंस मेंटेनेंस ऑफ द बैलेंस लका मकसद मोतो छ यो ऑर्गेनिज्म दा कोशिश को छ मो नस्ल खत्म नशी बैलेंस वी मेंटेन वी बरकरार वी बेबदाई तशई को रिप्रोडक्शंस वे को वो चकला इधर रिप्रोडक्शन खत्म शी इट मीन द रिप्रोडक्शन लो को इधर में नस्ल खत्मे जी कने खत्मे जी वो छ नस्ल ये खत्मे जी इट मीन तशई वी खत्म शो ऑर्गेनिज्म सही शो करे ना सोर एग्जांपल में देर को नंबर 9th वंस इंपॉर्टेंस द फॉर द तजी दे पूरा इंपॉर्टेंस फॉर वेरिएशंस इवोल्यूशन को में तकड़ाओ चेंज तब यही चेंज तब यही या इंपॉर्टेंट था इतनी दे पूरा इंपॉर्टेंट सा इतनी दे पूरा का परिया फॉर वेरिएशंस ए वेरिएशंस दे पूरा चाहिदा इंपॉर्टेंट था जरूरी दा लका जा खबर था का तो चेनन केरता लोड से पोइना शखपल शक्ल उगसा बिया देता वर्षा देता जीरा जीरा उगसा इतना वादा बहुत वर्षा आहा उगसा ए तो से पलमान से बिया चाहिए डिफरेंस पे भी का ना बेबी उदा सेकर वाली रिप्रोडक्शन ईयर वाली पेड़ी खो कि दाई सी पत्तोर से देगे आ देओ ला चे किम न्यूनी क्यों दी आगा जीनी भी वेले चे दा जीन ड्रीमी जरूरी होनो तो इनहेरिटेंस मी तो सोएलो दे दे वाजे तो पेशया ए दे पूरा चीज जरूरत था ए रिप्रोडक्शन जरूरत था ऐसे मी तो टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन 2 मिनट लगी हुई पास सही शा कैसे टाइप्स ऑफ रिप्रोडक्शंस ए रिप्रोडक्शन दे मी तो सरा से टाइप्स थी दो टाइप्स थी यू द सेक्सुअल रिप्रोडक्शन ओबल द एसेक्सुअल रिप्रोडक्शन पर दे टोल चैप्टर से मी तो एसेक्सुअल ये तो सोल वर्क करा हो मी तो पे दोलता कि लका एसेक्सुअल वर्क करा मतलब अक्सर ही प्लांट से वर्क करा अब मी तो कसी हो जलस की कन के सेक्सुअल या एक्सप्लेन कहूं असल नंबर 1 ए मी तो सरा चाहिदा सेक्सुअल रिप्रोडक्शंस का चेर मी तो सेक्सुअल रिप्रोडक्शंस उक्सी तो चाहिए उक्सी सेक्सुअल रिप्रोडक्शन सा असल का चेर ता सेक्सुअल रिप्रोडक्शन से सेक्स दैट इज सेक्स ना सेक्स का मतलब है टू डिवाइड सेक्स मींस टू डिवाइड तो बोली के इट इज अ टाइप्स ऑफ रिप्रोडक्शंस इन विच प्रोड्यूस ऑफ द ऑफस्प्रिंग आर द प्रोड्यूस या प्रोड्यूस द ऑफस्प्रिंग बाय टू पेरेंट्स चकला ए द्वे पेरेंट्स ना प्रोड्यूस की लका दा यो पेरेंट्स ता कनदा डबल पेरेंट्स ता कनदा द ऑफस्प्रिंग चे प्रोड्यूस होदा टोल चाहिदा सेक्सुअल मतलब मेल और फीमेल गेमीट से प्रदेश इन्वॉल्व हुई तो पेरे खो ऑपोजिट सेक्स होला तबे बता बोली के चे इट इज अ टाइप्स ऑफ अ रिप्रोडक्शंस दा द रिप्रोडक्शंस यो तो चाहिदा टाइप्स ता in which organisms are produced by two parents
that is called tashaya sexual reproduction sa. Yeah, the production of tashaya new organisms by the combinations of tashaya, by the combination of genetic material of two organism for opposite sex. Opposite sex मतलब male and female. बड़ी definition है कैसे? The productions of new organisms या organism позой бонде долдан के बच्चों तो शायद उलिका offsprings हो by combinations of genetic materials of two parents having a opposite sex, that is called sexual reproductions. ਇਹਦਾ ਵੀ just ਨੰਬਰ का इतना है sexual reproduction. लगा ਇਹਦੇ ਸ मतलब ਦਾ ਇਹਦੇ definition ਕਸੇ ਦਾ ਮੋ ਸਾਰਾ organism ਦਾ double organisms ਦਾ ਇਹਦੇ ਕੇ genetic material ਸ਼ਤਾ ਇਹਦੇ का genetic material ਦੀ opposite sex ਦੀ 10 सारा मिलाओ शवल offspring के produce को ਇਹ 10 ना होता है just नंबर का इतना है sexual reproductions. Papay shoi bal da wajmi jo sat shai asexual reproduction bas yo point bechoti a sexuals reproductions. Asexual reproduction में तो सुनांगे एक्सप्लेन करें चे a types of reproductions खबर है ना in which living organisms are produced by two parents. Produced by only one parents is called as asexual reproduction. Это ми just номер कभी asexual reproduction. प्रदेश में only one parent involved भी, और प्रदेश में दो parents involved भी. तो the 12 chapter में तो asexual reproduction बोल देता. सही है? सबों में ज़न sexual वो asexual इधे पर मान से difference आता उशाया. जो sexual reproduction त्रिते वे वो asexual reproduction त्रिते वे इधे पर मान से ज़न अंदाज़न 11 12 10 10 हमारा difference आता लेगा. सही है? दा डेटा? ओके सही है.